दावत इस्लामी सिंधीअ जे सोशल मीडिया पेज ते मौजूद सोहनी सिंध जा सोहना आशिक़ान रसूल अतहर अत्तारी अवां जी ख़िदमत में हाज़िर आहे। अल्लाह तबारक व तआला अवां ते पंहिंजी ख़ासि रहमतुनि ऐं बरकतुनि जो नुज़ूल करे। अॼु जुमेरात आहे, जुमे जी रात आहे, बरकतुनि वारी रात आहे, रहमतुनि वारी रात आहे, अज़मतुनि वारी रात आहे, इनायतुनि वारी रात आहे, मग़फ़िरतुनि वारी रात आहे, बिशारतुनि वारी रात आहे। हीअं त रमज़ान जो हर ॾियारो पंहिंजे अंदरि ॾाढी बरकतूं रखे थो, पर शबे जुमा जी ॻाल्हि, जुमेरात वारी राति जी ॻाल्हि त छा, सुभान अल्लाह। जुमेरात ऐं जुमे जो ॾींहुं अल्लाह तबारक व तआला जे ख़ासि इनामनि मां हिकिड़ो इनाम आहे। महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जिन जुमे जे ॾींहं खे सभिनी ॾींहंनि जो सरदार फरमायो आहे। फरमायो जुमे जो ॾींहुं ग़रीबनि जो हज आहे। अल्लाह अल्लाह अल्लाह, सोहणी सिंध जा सुहिणा ग़रीबो, महबूबनि जी तरफ़ां जुमे वारो ॾींहुं ग़रीबनि जो हज क़रार ॾिनो वियो आहे। हिन ॾींहं जूं बरकतूं हासिलु करणियूं आहिनि। हिन ॾींहं खे गुनाहनि खां बची गुज़ारिणो आहे। हिन ॾींहं जो को बि लम्हो नाफ़रमानीअ में न गुज़ारिणो आहे। हिन ॾींहं में को बि अहिड़ो कमु न करिणो आहे जंहिंसां अल्लाह पाक नाराज़ थिए, हुन जा नबी पाक अलैहिस्सलातु वसलाम जिन नाराज़ थियनि। यादि रहे, हिन ॾींहं खे नेकिन में गुज़ारिणो आहे। हिन ॾींहं में गुस्ल करणु महबूबनि जी मुबारक सुन्नत आहे। हिन ॾींहं में सुरमो पाइणु, तेल हणणु, सुठा कपिड़ा पाइणु, ख़ुशबू हणणु ऐं मस्जिद शरीफ़ में पहिरीं पहुचणु, ही ईमान वारनि जूं मुबारक अलामतूं आहिनि। हिन ॾींहं ॾे अल्लाह तबारक व तआला जी जनाब में ख़ूब ज़िक्र करणु, दुआ करणु, हर नमाज़ खे पंहिंजे वक़्त ते जमाअत सां गॾु अदा करणु, ऐं इन खां पोइ थी सघे त जुमे वारे ॾींहुं जुमे जी नमाज़ खां पोइ जंहिंजा माउ पीउ दुनिया मां लाॾाड़ो करे विया आहिनि, उन्हनि जे क़बरुनि ते हाज़िरी ॾियणु, मुसलमाननि जे क़ब्रिस्तान वञणु, हुननि जे लाइ सूरह यासीन शरीफ़ पढ़ी ईसाले सवाब करणु, ही पंहिंजे अंदरि ॾाढी बरकतूं रखे थो। ऐं ॿी ॻाल्हि अर्ज़ु करियां तव्हांखे, जुमे वारे ॾींहुं सिज लथे खां पहिरीं वारो जेको वक़्तु आहे न, उहो ख़ासि दुआ जो वक़्तु आहे। अल्लाह इमाम पाक, इमाम हसन पाक, इमाम हुसैन पाक रज़ी अल्लाह तआला अन्हुम जी अम्मी जान सैयदा ज़हरा पाक, मौलाए कायनात रज़ी अल्लाह तआला अन्हो जे घर वारा सैयदा फ़ातिमत ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा जी इहा मुबारक अदा हुई त जुमे वारे ॾींहुं ग़ुरूब आफ़ताब खां पहिरीं, यानी सिज लहण खां पहिरीं बीबी साहिबा पाण ख़ासि तौर ते दुआ जो एहतिमाम फ़रमाईंदा हुया ऐं अल्लाह ताला जी जनाब में पंहिंजे बाबा सगोरे मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत जे लाइ ख़ासि दुआ कंदा हुआ त सुभाणे को ॾींहुं असांखे बि इंशाअल्लाह अज़्ज़ वजल ख़ूब अल्लाह जी इबादत में गुज़ारिणो आहे, दुआउनि में गुज़ारिणो आहे, रोज़ो रखी गुज़ारिणो आहे, तिलावत करे गुज़ारिणो आहे, माउ पीउ जी ख़िदमत करे गुज़ारिणो आहे। असांखे कंहिं मुसलमान खे तकलीफ़ न ॾियणी आहे, कंहिंखे ॻाल्हाइणो न आहे, ऊचे आवाज़ सां न ॻाल्हाइणो आहे, कंहिंसां घुरणो न आहे, कंहिंसां गुस्सो न करिणो आहे, सब्र करिणो आहे, बर्दाश्त करिणो आहे। हिन सां इंशाअल्लाह अज़्ज़ वजल हिन जुमे वारे ॾिहाड़े जूं ख़ूब बरकतूं असां सभिनी खे नसीब थींदियूं। हा, हिकिड़ी ॿी ॻाल्हि चवंदो हलां तव्हांखे त जुमे वारे ॾींहुं टिपेरी जी नमाज़ खां पोइ जेको शख़्स या अल्लाहो या रहमानो या रहीम, या अल्लाहो या रहमानो या रहीम, या अल्लाहो या रहमानो या रहीम पढ़ंदो रहे ऐं सिज लथे खां पहिरीं अल्हम्दुलिल्लाह उहा दुआ करे, जेकी महसूसु करे त मुंहिंजी उहा हाजत आहे, मुंहिंजी उहा तकलीफ़ आहे, मुंहिंजी उहा परेशानी आहे, मुंहिंजो उहो ग़म आहे, मुंहिंजी उहा मुसीबत आहे, मुंहिंजी उहा बीमारी आहे, नियाणियुनि जा रिश्ता कोन था थियनि, महांगाई जी वजह सां परेशानी आहे, दुकानु कोन थो हले, ग़म वधीक थी विया आहिनि, झगड़ा ख़तमु कोन था थियनि, पाड़े वारा कोन था ठहनि, मिटनि माइटनि सां आज़माइश आहे। इंशा अल्लाह अज़्ज़ वजल टिपेरी जी नमाज़ खां पोइ पंहिंजे मौला जी जनाब में ॿाॾायो, या अल्लाहो या रहमानो या रहीम जो वज़ीफ़ो पढ़ो ऐं हुन खां पोइ इंशा अल्लाह अज़्ज़ वजल अवां सैयदा ज़हरा पाक जी मुबारक अदा खे अपनाईंदे दुआ करियो। ॾिसो अल्लाह तबारक व तआला जो केतिरो करम थो थिए। पोइ रमज़ान शरीफ़ आहे, रमज़ान शरीफ़ में त माशाअल्लाह अज़्ज़ वजल रोज़ानो टिपेरी जी नमाज़ खां पोइ शेख तरीक़त अमीर अहले सुन्नत दामत बरकातुहुल आलिया जो मदनी मुज़ाकरो बि त अचे पियो ऐं मुनाजात अफ़्तार बि त अल्हम्दुलिल्लाह अवां मदनी चैनल ते ॾिसो पिया, त मदनी चैनल सां वाबस्ता रहो। अल्लाह ताला
अवां सभिनी खे ॿिन्ही जहाननि जूं भलायूं नसीब करे। हिकिड़े दफ़ा वरी त चवां, अवां सभिनी खे जुमा मुबारक।